पति ल कथे, त गोसइन अपन गोसइया ल कहत रहे, बिडन के भाषा जादा नहीं है, कोशिश करूँ कतकन गोठियाए के, अपन गोसइया ल कथे, अइहा, त बड़ बेरा के हमर घर के महटी मा, हा त टुरी ह रमायन बोले मन आहे वो, हा त किसना करबो, अउ करना काहे नहीं, लइका बफरा मन के मुंह कन ल देखथन भाई, अउ तकर मुंह कल्ले कल्ले बरोबर लागथे, अउ बिहनिया कन के खड़े हे, त रंधनी कुरिया मा जाके चाह ल मैं बना ले रहते हो का, हा त फट ले बनावो, त एक काम कर जोड़ी, त जाके बला के लान दे रबे। कोन ला? रमायन वाले मन ला। त ओकर गोसइया मोर करा अइस, मोर करा आए के बाद कथे, "या हो भइया," कथे, मैं कहा, "काय होगे गुरुजी?" त वो तो तुमन रमायन वाला हरो। बोले, "हाँ, रमायन वाले हरन।" "हाँ, त कदे कोती ले आहो?" कथे, मैं कहा, "बमलई कोती ला।" जितिया कोती जाने का, बमलई कोती जान रही। बमलई कोती जय मैया भइया, जय मैया कथे, त जय मैया। त ओला कथे, "हो त हमर घर गोसइन ह, तुंहर मन म गरम गरम चाह ल बनाथे, वो त एक कप चाह ल पी लेते हो, तिथे बमा तुंहर गोड़ ल घर के डेहरी म मड़ा दे रहते हो का?" मैं कहेंव, "चाय पियाबे ना?" वो कथे, "हव।" मैं कहेंव, "गोड़ ल का, पूरा शरीर ल मड़ा देबो।" गोड़ ल मड़ाबे कथे, त कनिहा ल का गाड़ी म छोड़ के जाबो। मैं कहेंव, "आत हन।" गेन, जइसने गेन, त हमरे कलाकार में एक कलाकार अइसे रहय, जे जींस पहिन रहय, जींस के कंडीशन कइसे, माड़ी के नीचे चार पांच ठन कटिंग कटिंग वाले, वो तुने वाले गा। महादेव गेन, अंदर से दाई निकलिस, त हमर मुंह डाहर ला देखतिस नहीं गा, नहीं देखिस, ओकर नजर की डायरेक्टली कहाँ, कटिंग कटिंग में, आ धुरिहा देख के कहाथे, "अइहा, या मंगइया, मंगइया मन ला बलाथस वो।" मंगइया किस मोर दिमाग खराब, मैं कहा, "तोर चाय नाश्ता रख दाई, हमन मंगइया मन नहीं खान पियन।" तुरते निकलेन, ओकर गोसइया भड़क के कथे, "हो त आनी बानी जिनिस रमायन वाले मन ल केहे, आ त घुसिया घुसिया के नहीं कथे भाई, अब कइसना करबो?" अउ रंधनी कुरिया म जाके पानी ला धर के ला, मैं सगा मन ला मना के लाथंव। अउ जइसने पानी लाए बर ओकर गोसइन गिस, तइसने म गोसइया चिल्ला के कथे, "अरे सुनत हस का?" बोले, "का?" "तहूँ आबे।" ओकर गोसइन कथे, "राहत ले ले।" बोले, "काबर?" "महूँ आहूँ।" ये भजन के भाव हे, "तहूँ आबे, महूँ आहूँ।" तब मैं एक ठन बूता सबो झन तियारना चाहत हूँ, बनही का? करना कुछ नहीं है। जब ये मंच ले मैं कहूँ तहूँ आबे, तुमन कहू महूँ आहूँ। का कहना है? हकन के कहू, ठीक है? चलो, एक हम प्रैक्टिस करबो, तहन चालू करबो। बने हकन के बोलना। तहूँ आबे। अउ ठसा नहीं परत हे। एक काम करथन रहा। ए, नांदगांव ले कोन कोन के हो? अतरी झन बस हे? अउ हेवे? तुमन ला मतलब अलग कर दे समाज ले। एक नंबर, कोई दिक्कत नहीं। अच्छा, एक काम करथन, ए पारा वाले मन के टोली एक तरफ, अउ एक कुर्सी से लेके ए पारा वाले मन के टोली एक तरफ, अउ जेकर आवाज सबसे ज्यादा होही, ओला चार नरियर फ्री। ठीक है? देवन नहीं, देवाबो। घर वाले तो ही हमन कहाँ के देबो? तो पहले ए पारा वाले मन से निवेदन, ओकर बाद ए पारा वाले मन से। बनही का? तुमन चुप्पे रहू, एतिक मन बने बोलहू। वो जमा थे नहीं? बोलबे कहा बने वो? ठीक है, बने हकन के चलो। तहूँ आबे। जमा थे एक नंबर। अब तुमन चुप्पे रहू, बने बोलहू तुमन। बनी ना? हकन के पाछू तक जमी का? चलो। तहूँ आबे। नरियर ह खसलाथे। मिलही एक ठन, चार ठन, सदन हल खा के। राधे राधे। चलिए, वन, टू, थ्री, फोर। तहूँ आबे। तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, राम कथा सुने बर हो, तहूँ आबे। तहूँ आबे, हरि कथा सुने बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, प्रभु दर्शन करे बर हो, तहूँ आबे। गाँव के तीरे तीर लागे सत्संग के भीड़। रस्ता के तीरे तीर लागे सत्संग के भीड़। आरो ले मत आबे, तहूँ आबे, हे तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, प्रभु कथा सुने बर हो, तहूँ आबे। झिमिर झिमिर बरसाथे राम के कहानी, पाय लेबे मौका हे तरही जिनगानी। झिमिर झिमिर बरसाथे राम के कहानी, पाय लेबे मौका हे तरही जिनगानी। गाँव के तीरे तीर लागे सत्संग भीड़। रस्ता के तीरे तीर लागे सत्संग के भीड़। आरो लेवत चले आबे, तहूँ आबे। रहा, रहा। रुक तो जा। रुक ना, रुक ना जा। इधर एक झन दाई बैठे हे। वो नहीं देखो, फालतू में कही हो। वो ताली बजाथे नहीं। मैं कहीं कहा था? अब बजाते बजाते बड़ा बना। त बने बजातिस नहीं ना, माछी नहीं मरे मैं, भगवान कसम, बने आनंद के संग। अब कोन ला कहाथे समझ के मैं कोन ला कहा, आनंद के संग सब मिलके कहा, कैसे? तहूँ आबे। अरे हाँ, कान के बोलो, तहूँ आबे। ऐसे, चलिए, तहूँ आबे। हे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा, तहूँ आबे, तहूँ आबे, प्रभु कथा सुने बर हो, तहूँ आबे। झुमर झुमर गाए ओ मन मुस्काए, सत्संग के गंगा म सब में नहाए। झुमर झुमर गाए ओ मन मुस्काए, सत्संग के गंगा म सब में नहाए। गाँव के तीरे तीर लागे सत्संग भीड़, रस्ता के तीरे तीर लागे सत्संग भीड़। बस चले आबे, तहूँ आबे। मैं निवेदन करौं, अरे बिंदास मुस्कुराओ, क्या गम है? हाँसे पैसा लगथे? ये दुनिया में मनखे ही हे जे हाँसथे। कभू गंजेटी मुसवा ल हाँसत देखे हो? कभू पड़िया ल हाँसत देखे हो? वाह, देख डरे तेहा। लेकिन हाँसथे कोन? मनखे। मनखे ल अतका गुण मिले हे कि हंसना कैसे हे वो जानथे, रोना कैसे वो जानथे, कथा सुनना कैसे वो जानथे। एकर सेती किहिस कि बिंदास मुस्कुराओ क्या गम है, बिंदास मुस्कुराओ क्या गम है, जिंदगी में टेंशन किसको कम है? अरे बिंदास मुस्कुराओ क्या गम है, जिंदगी में टेंशन किसको कम है? अरे अच्छा या बुरा केवल आपका भ्रम है, इसीलिए जिंदगी का नाम कभी खुशी कभी राधे राधे। और आनंद के संग कहना। तहूँ आबे। जमा के चलो। तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा, तहूँ आबे। तहूँ आबे, प्रभु कथा सुने बर वो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि कथा सुने बर गा, तहूँ आबे। तहूँ आबे, राम दर्शन करे बर वो तहूँ आबे। आवे के तीरे तीर लागे सत्संग के भीड़, रस्ता के तीरे तीर लागे सत्संग के भीड़। आरो लेवत चले आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा, तहूँ आबे। तहूँ आबे, प्रभु कथा सुने बर वो तहूँ आबे। तहूँ आबे, राम कथा सुने बर गा, तहूँ आबे। तहूँ आबे, राम दर्शन करे बर वो तहूँ आबे। तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा, तहूँ आबे। तहूँ आबे, प्रभु कथा सुने बर वो तहूँ आबे। तहूँ आबे। बोल भरत प्रिय रामचंद्र की।